छाँव में करब इंतजारिया पिपरा के छाँव में हम मिले खातिया जइहा मिले खातिया जइहा। देखा 20 से लेकर 25 की जवानी एक आनंद एगो अलगे है, लेकिन चाचा हाथ में मोबाइल लेके लीलार के नीचे चश्मा लगा के जवन तू आनंद उठावत रह, जवन गुदगुदी तोहरे अंदर बा, जवन पीठ तोहरे अंदर बा, जवन झटका तोहरे अंदर बा। थैंक यू सो मच मेरा भाई। रुक जो हम मिले खा